प्रोग्राम तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज मुद्दा पैह्ला डिस्कस करना असें देवी माई दा, देवी पिंडी, कटरा कोला 12 किलोमीटर दूर। उत्थूं दा सानूं मते सारे लोकें मैसेज भेजे दे न कि एह् इक ऐसा पवित्र स्थल ऐ, जिसलै माता वैष्णो देवी दा भैरव कन्नै युद्ध होआ हा ते भैरो दी हत्या दे बाद च ओह् जगह खंडित होई गेई ते माता पूजा करने आस्तै एह् देवी पिंडी आई। देवी पिंडी च ओह् तप करदियां न, अजें बी आखदे न कि ओह् इत्थै तप करन आंदियां न। वरदान जेह्ड़ा मिलना ओह् भवन मिलना, लेकिन तप स्थल एह् ऐ देवी पिंडी। इक प्रमुख तीर्थ स्थल ऐ, लेकिन देख रेख कोई निं ऐ। पानी दी बर्बादी होआ दी ऐ, पानी दूर थल्लै मथुआर धोड़ी आंदा उत्थूं दा। पुजारियें बी इ'यै रोश ऐ कि तुस लोक मंदर आओ, मत्था टेको। लोक थल्लै गै न्हांदे, उत्थूं गै चली जंदे, दूरा गै मत्था टेकी ओड़दे, मंदर आह्ली जगह निं आना। ते ना गै कोई ऐसे प्रबंध उत्थै होए दे न। प्रशासन कन्नै बी बेरुखी ऐ। और दूआ नंबर, उत्थै ओह् लोक जंदे न जेह्ड़े बीरां पिया दे, शराब पिया दे, उस केह्ड़े पानी दे बिच खाली पिकनिक स्पाट बनाई लेदा। एह् कुछ लोक गेदे हे, उ'नें उत्थूं दा सानूं एह् मुद्दा बी भेजेआ ते वीडियो बी भेजे दे कि लोक न्हान गेदे न। एह् दिक्खी सकदे ओ तुस किन्ना गंद पाए दा उत्थै। बीयर they can लब्भी जाङन तुसें, शराब दियां बोतलां लब्भी जाङन। एह् देवी पिंडी दा इक पवित्र तीर्थ स्थल ऐ साढ़ा कटरे दे कोल। ते हालत एह् होई दी उत्थै कि इसी पिकनिक स्पाट बनाई ओड़े दा। कटरे कोला 12 किलोमीटर दूर ऐ ते पुलिस दी क्या उत्थै पैरा निं ऐ? पुलिस क्या लोकें पर नजर निं रक्खी सकदी? इक ऐसा धार्मिक स्थल ऐ जित्थै माता वैष्णो देवी आपूं विराजमान होंदियां न पूजा आस्तै, तप करने आस्तै, ते उस जगह पर एह् हालत होआ दी ऐ। और लोक उत्थै जेह्ड़े जंदे न अपनी आस्था कन्नै, मान सम्मान कन्नै, जिसलै ओह् किश दिखदे न उत्थै कि केह्ड़े स्हाबा कन्नै लोक उत्थै जा दे न ते न्हाइयै ते खाली उत्थै पिकनिक मना दे न और इ'यै नेहियां चीजें दा सेवन करा दे न, ते पुजारियें च बी गुस्सा होंदा। उत्थूं दे पुजारी न, ओह् बी दस्सा दे न कि सरकार दी बक्खी दा कोई ओह् निं ऐ। लोक आंदे न, थल्लै खाली पिकनिक स्पाट पर गै उत्थूं चली जंदे न और उत्थै पूरा ऐसियें चीजें दा सेवन करदे न जेह्ड़ा नियमें दे अनुसार नेईं ऐ। एह् तुस वीडियो दिक्खो उत्थूं दा ते कन्नै पुजारी हुंदी गल्ल सुन लैओ कि किन्नी परेशानी च न ओह् लोक। और प्रशासन अग्गें अपील ऐ, श्राइन बोर्ड अग्गें अपील ऐ कि जेह्ड़े बी लोक शरधालु जां दूए लोक जंदे न उत्थै, उ'नेंगी थोह्ड़ा गाइड प्रापर कीता जा कि एह् इक पवित्र धार्मिक स्थल ऐ, इत्थै खाली तुस पिकनिक मनान मत आओ, माता दे दर्शन करो ते जाओ। थल्लै जित्थै पानी ऐ उत्थै जाइयै तुस एह्कड़ा चीजां करा दे ओ। एह् पवित्र पानी ऐ, उत्थूं दा बड़ी दूर तकर पानी जंदा और पानी दी बी उत्थै आखा दे न कि बर्बादी होआ दी ऐ, इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। जय माता। यहाँ जितने श्रद्धालु आते हैं, वो एक सोच के आए कि ये तीर्थ स्थान है, ये माता का एक बहुत माना हुआ स्थान है। यहाँ जो भी आए, श्रद्धा से आए, विश्वास से आए, यहाँ गंदगी मत डालो, ये पानी को बर्बाद मत करो। जब वैष्णो देवी में भैरव का वध हुआ था, जब वैष्णो देवी में भैरव का वध हुआ था, तब माता की तपस्या की जगह वो खंडित हो गई थी। जहाँ माता तप करती है, वहाँ माता वरदान देती है। जहाँ योग साधना पे है। हाँ जी। यहाँ माता तप करती हैं, वहाँ भक्तों को दर्शन देती हैं। हाँ, वहाँ, जहाँ तप करती है, वहाँ वरदान देती है। वरदान देती है। वहाँ योग साधना, यहाँ योग साधना पे है, वहाँ भंडारे में है। कहीं इस तप स्थान को भी खंडित किया जा रहा है। खंडित किया जा रहा है, कर रहे हैं ये। पहले इन पे एक कार्रवाई होनी चाहिए, इन बच्चों पे, इन पे होनी चाहिए। ये दर्शन करने नहीं आते हैं। चार हिस्से जो लोग हैं नीचे से नहा के जाते हैं, एक हिस्सा आदमी यहाँ आता है, बाकी उनको मंदिर का कोई परवाह नहीं है। पानी को बर्बाद किया है गवर्नमेंट की। हमारी ऐसी गवर्नमेंट ने कभी सोचा ही नहीं कि क्या हो रहा है। ये गवर्नमेंट को सोचना चाहिए। वैष्णो देवी 9 महीने तपस्या करती है। मान्यता इस मंदिर की ये है कि जब माता ने भैरव का कटरा में वध किया था, तो वहाँ पे माता की जो तपस्या है, भंग हो गई थी। उसके बाद से माता यहाँ पे 9 महीने तपस्या करती है और कटरा में 3 महीने तपस्या करती है। उसके बाद जो वरदान है, वो माता कटरा में देती है। ये माता का गुप्त स्थान था तपस्या। आप अच्छे से आइए, सुकून के साथ माता के दर्शन करिए और यहाँ पे बहुत ही आपको सुकून प्राप्त होगा। और माता के दर्शनों के लिए आते हैं तो आप जल्दबाजी ना करें, आराम से माता के दर्शन करें। बहुत से हम देखते हैं भक्तजन आते हैं, बाहर से ही माता को माथा टेक के चले जाते हैं। जहाँ पे आपको हम कभी नहीं बोलते कि जहाँ से आप जल्दी निकलो, आप आराम के साथ दर्शन करिए और आराम के साथ जहाँ पे हर एक चीज़ की नॉलेज लीजिए। जहाँ पे माता के साथ अपनी क्या श्रद्धा है, माता जहाँ कितने महीने रहती है, हर चीज़ आप हमें पूछ सकते हैं। जय माता दी। ते दूआ वीडियो साढ़े कोल ऐ, एह् थलोड़ी ग्रां पेआ मड़ीन हीरानगर कठुआ च। इत्थै इक आप शंभू दा प्राचीन मंदर ऐ, बड़ा पराना मंदर ऐ। ते मता परानी अगर गल्ल करचै ते कोई 30-40 कनाल जमीन जेह्ड़ी ऐ, एह् उत्थै मंदर दी अपनी जमीन ऐ, 45 कनाल दे करीब। और इत्थै केई पीढ़ियें दा लोक जेह्ड़े न, जि'नें दान कीती दी ही पुजारियें गी उसलै, उत्थै मेला होंदा, छिंज होंदी, सब कुछ लगदा हा। एह् फोटो उत्थूं दे दरबार दे आए दे न, तुस दिक्खी सकदे ओ। एह् ग्रां दे लोकें भेजे दे न। ओह् आखदे न कि कुछ लोकें जमीन पर कब्जा करी लेदा ऐ, तारबंदी करी लेदी ऐ। और इस बारे च उ'नें मड़ीन जेह्ड़े तसीलदार हे, उं'दे कोल ग्रां दे लोक गे, उ'नें तारबंदी ढाई, लेकिन जि'नें लोकें कब्जा कीते दा ऐ, हून ओह् मामला कोर्ट च लेई गेदे न। ओह् बकायदा उ'नें तसीलदार पर बी केस करी ओड़े दा, ग्रां दे लोकें पर बी केस करी ओड़े दा, जेह्ड़े मंदर दे उत्थै आस्था मान सम्मान कन्नै जेह्ड़े जंदे हे। उं'दा एह् आखना ऐ कि डिवकाम जम्मू, डीसी कठुआ, बड्डे अधिकारी इसदा संज्ञान लैन, क्योंकि कुतै बी मंदर दियां जमीनां न, उं'दे पर कब्जे जेह्ड़े न, ओह् अवैध न। तो कोर्ट दा बी इक आदेश ऐ कि इ'यै लेहियें जगहें पर कब्जे नेईं होई सकदे। लेकिन ओह् लोक जि'नें कब्जा कीते दा, ओह् बी अपना पक्ष रखदे न कि साढ़ी मालिकाना जमीन ऐ, असें अपनी मालिक जमीन दे उप्पर तारबंदी कीती दी ऐ ते मामला इसलै कोर्ट च ऐ। लेकिन इसलै धार्मिक यात्रां चला दियां न, मते सारे लोक मंदरें जंदे न ते एह् मुद्दे उत्थूं दा ग्रां दा भेजे दे उ'नें फोटो समेत कि भाई इत्थै एह् प्रॉब्लम होई दी ऐ, एह्दे च बड्डे अधिकारियें गी संज्ञान लैना चाहिदा। लेकिन जिसलै मामला कोर्ट च होए ते फिर कोई बी जेह्ड़ा ऐ अधिकारी, ओह् बी अपने स्हाबा कन्नै गै सिस्टम कन्नै चलदा। लेकिन अगर मंदर दी जमीन ऐ, दान कीती दी ऐ पराने लोकें पिछले त्रै चार पीढ़ियें दी, ते ओह् पूरा जेह्ड़ा सिस्टम ऐ, ओह् रेवन्यू डिपार्टमेंट गी दिक्खना चाहिदा और डीसी कठुआ गी संज्ञान लैना चाहिदा, एसडीएम हीरानगर गी लैना चाहिदा कि आखिर मसला केह् ऐ इत्थै, कि दिक्खेआ जा कि अगर जि'नें कब्जा कीते दा, अगर उं'दी मालकाना जमीन ऐ ते उं'दे बारे च बी गल्ल कीती जा, ते अगर मंदर दी 45 कनाल जमीन पर कब्जा ऐ ते उस बक्खी बी ध्यान थोह्ड़ा दित्ता जा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, एह् ऐ तवी रिवर फ्रंट दे कोल। हून बाबा अमरनाथ दी यात्रा चला दी ऐ, उत्थै आरती होनी ऐ, सवेरे बी होंदी ऐ, जिसलै रोज जिसलै यात्रा चलनी ऐ। उत्थै जेह्ड़ा गंदा नाला जेह्ड़ा आंदा उप्परा जीएमसी कोला शुरू होंदा, मैडिकल कालेज कोला, ते ओल्ड यूनिवर्सिटी धोड़ी ओह् सारा जेह्ड़ा पानी शैह्र दा गंदा उत्थूं निकलदा ते अग्गें तवी च चली जंदा। ओह् फिशरी म्हल्ला पौंदा ऐ, जित्थै मच्छी दा प्लांट बने दा, मछलियां पालने दा। उत्थूं दे लोकें वीडियो भेजे दा ऐ कि हून तवी रिवर फ्रंट दे बिच पानी बंद करी ओड़ेआ जाना, ते जिन्ना पानी ऐ उत्थै ओह् सारा रिवर्स करा दा। ओह् म्हल्ले च सारे गंदा पानी जेह्ड़ा गलियें च अग्गें पिच्छें सारा फिरा दा, ते कल बारिश होई ते मता सारा पानी लोकें दे घरें बी बड़ी गेआ। ओह् आखदे न कि सरकार अगर तवी च नेईं जान देना ते एह्दा कोई होर रस्ता बनान उत्थै, ताकि पानी अग्गें निकली जा, कि लोकें गी परेशानी निं होए। एह् वीडियो इक इत्थूं आए दा, तुस दिक्खी सकदे ओ कि किस तरीके कन्नै पानी उत्थै चढ़े दा ऐ, ते आने आह्ले दिनें च लोकें गी ते परेशानी होनी गै होनी ऐ। इस बक्खी बी स्मार्ट सिटी प्रोजेक्ट गी जां डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी संज्ञान लैना पौग, दिक्खना पौग कि एह् पानी जेह्ड़ा गंदा रिवर्स होआ दा ऐ, जेह्ड़ा तवी च पैह्लें पवा दा, उसी डाइवर्ट करियै ते अग्गें जाइयै पाया जा, ताकि जित्थै धार्मिक आस्था दा मसला, जित्थै आरती रोज सवेरे होनी ऐ अमरनाथ यात्रा दी, उत्थै बी गंदा पानी नेईं आवै और पानी सिद्धा जेह्ड़ा थल्ले चली जा, ताकि लोक बी परेशान ओह्दे कन्नै नेईं होन। एह् पानी दा रंग दिक्खेआ ना, जेह्ड़ा एह् मिट्टी दा आ दा ऐ, एह् अंदर शायद लाइट थोह्ड़ी घट्ट ऐ, ओह्दे कारण लग्गा, एह् सारा तवी आह्ला पानी गै बैक होए दा इत्थूं। एह् पानी सारा ब्लाक होए दा ते एह् कूड़ा सारा उप्पर, एह् घट्ट तो घट्ट 10 फुट्ट थल्ले होना, 10-12 फुट्ट, ते ओह्दे कन्नै पानी भरोची गेदा ऐ। 10 फुट्ट थल्ले ऐ ते एह् सारी जगह भरोची दी ऐ पानी कन्नै। ओह्दे बाद च इक फोटो आए दे न साढ़े कोल, सुंब गोरन रोड जेह्ड़ा सांबे च पौंदा। इस रोड दे उप्पर मती सारी आबादी जेह्ड़ी ऐ ओह् बलगा दी ऐ अजें धोड़ी कि कदूं इत्थै ब्लैक टापिंग होग। लेकिन रोड दी हालत इन्नी खस्ता होई दी ऐ कि थोह्ड़ी जेही बी बरखा होई जा ते जिन्ने खड्डे न ओह् सारे पानी कन्नै भरोची जंदे, स्कूटर मोटरसाइकल आह्ले बिच डिग्गी पौंदे, गड्डियां चलना मुश्कल होई जंदियां और पूरा रोड जेह्ड़ा खराब होई गेदा ते आवाजाही च मती परेशानी आवा दी ऐ। ते लोकें जेह्ड़े लोकल एमएलए न सुरजीत सिंह सलाथिया, उं'दे अग्गें अपील कीती दी ऐ कि सुंब गोरन रोड दा बी ध्यान कीता जा, इसी ब्लैक टाप कीता जा, ताकि इत्थै जिन्ना बी पानी खड़ोआ दा जां खड्डे पेदे न, ओह् भरोची जान ते जेह्ड़े लोक इद्धर चलने आह्ले न, उ'नेंगी कोई ज्यादा दिक्कत नेईं आवै। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। खबर दे कैप्शन दे उप्पर व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने मुद्दे सानूं भेजदे र'वो।